जय जगन्नाथ नमस्कार आपण मानक बहुत सारा भल पाइबा और स्वागत जनाऊँगी। दर्शक बंधु आज आम बनइबा बिना प्याज रसुण कखारु आलू रे स्वादिष्ट रेसिपी साधा बोला बेले रेसिपी आपण माने समस्ते बनई पारे किछि भी कष्ट न सहज रेसिपी। अब मो रेसिपी टाको प्रथम रु शेष पर्यंत संपूर्ण देखंतु आपण मानक भल लागले कमेंट माध्यम जणेबे। चलंतु आम रेसिपी कखारु नै जाइछि 250 ग्राम कखारु आ दुईटी आलू नै जाइछि। आमे प्रथम कर कखारु को काटिदबा आमे धोईकरी प्रथम कखाटा भल कि धोईदबा तापर काटिबा आलू भी सेमती आर चोपा छड़ेकरी काटिदबा। देखंतु गोटा चना को आमे कोन करजा को बतुरे देइजे 4-5 घंटा हलानी बतुरे टी अधिया समय बतुरा जाए बतुरा हो जाए। आ चलंतु आमे प्रथम को भल से धोईदबा कखार तो भी काटिदबा। कखार तो कटा है आमे जो कखार नबा ना पाचिला कखार नबा कसी कखार नबानी कखार आमे टिके बड़ मोटा साइज टी काटिबा। देखो तापर आलू से कखार अनुसार आम आलू टाक काटिदबा आलू चोपा छड़ेकरी मैं छोट जेहेतु आलू मो मझिरु 4 खंड कर देइछि। चलंतु सबू जगह भी धुआ हो जाइछि। चुली लगे करे बसई देइछि आमे सेतरे रिफाइन तेल नै जिबा 2 चम्मच आपण माने घी भी बनै परंती। आमे रिफाइन तेल टे गरम होबाक दबा आमे कटा होइतबा कखारु तेल रे पकेबा। देखंतु कखारु को आमे तेल रे कंचा गैस जिया पर्यंत भाजिबा। लूण नै जिबा आधा चमच लूण पकेइगिरी कखारु को भल से आमे भाजी दबा। दर्शक बंधु देखंतु कखारु भाजी हेई गलानी। आमे कखाटा जो काटिबा ना से चोपा लगा टे काटिबा चोपा लगा काटिले कोन माने कखाटा टे गुंड होबनी आ एमती गोटा गोटा जेमती रहिबो। देखंतु कखार जे तो सिझी गलानी आमे कखाटा को बाहर करदा गोटे पात्र को कखार तक सब बाहर कर दिया गला। सेई तेल रे आ तेल पके आवश्यक नै आमे दुईटा सुखला लका नेबा 5 फुटना आधा चमच पके दबा तेज पत्र गोटे पके दबा तापर हेंगु अल्प टिके पके दबा तापर आमे सेतरे कटा होइतबा आलू को पकेबा। एथरे आमे भुसम पत्र पके दबा आ आलू को आमे भाजीबा पोटपोट पर्यंत एते जाल कम देकी भाजीबा। दर्शक बंधु देखंतु आलू भाजी हे गलानी आलू भी आथिरे भी सिझी गलानी आ अल्प अल्प सिझीबो सिझी गलानी आमे सेतरे कोन करबा देखंतु अदा आ कंचा लंका मैं छेची देती दरदर छेची दबा आमे आपण मन चाले बाटी परंती। ए अदा कंचा लंका छेचाटा आदर पके दबा पकेइगिरी आमे भाजीबा बिना प्याज रसुण बना होगी अदा आ कंचा लंका पकेइगिरी आमे पकेइबा। दर्शक बंधु देखंतु गोटे गिन्ना रे मु आधा चमच नै जाइछि धनिया गुंड आधा चमच जीरा गुंड आधा चमच हल्दी गुंड आमे एथे कोन करे अपटे पानी देगिरी आ गोली दबा एखाटे गोटे चम्मच साहाय्य रे तापर एथरे कटा होइतबा टमाटो पकेइ दबा टमाटो को आ एखाटे आमे 1 मिनिट पर्यंत भाजी दबा। तापर दर्शक बंधु जो आमे धनिया गुंड जीरा गुंड हल्दी गुंड एंती मसला पांडा को आमे एथे देई दबा एखाटे देइकरी आमे एंती कष्टिबा। दर्शक बंधु ते कलर हवा पई आमे एथरे काश्मीरी लंका गुंड देई दबा आधा चमच पकेइगिरी गोटे 2 मिनिट पर्यंत कष्टि दबा। आपण माने अल्प अल्प पानी देइकी कष्टिबे आने एंती लागिबोनी तळे। देखंतु आ से जो मसला गिना तते पानी टाको आमे एंती अल्प अल्प दबा एंती कष्टि दबा भलसे आदर भी सब सिझी जाइछि आलू भी सिझी जाइछि। देखंतु दर्शक बंधु केते सहज रेसिपी स्किप करंतुनी। आमे एथरे स्वाद नै लूण पकेइ दबा आधा चमच लूण पकेइगिरी आ 2 मिनिट पर्यंत भल से कष्टि दबा जेंतार मसला टा ना भले भी सिझी जीवो अदा कंचा लंका पड़ती आर भी कंचा गैस जीवो जेमती आमे सेमती अल्प अल्प पानी देइगिरी एमती कष्टिबा। देखंतु ये सब जेहेतु कष्टि हे गलानी आदर भी सब सिझी जाइछि आमे सेतरे कोन करबा चना पकेइबा कला चना आमे कोन करबा कंची चना को मु कोन करथली से सिझेई देइथली हम माने न सिझेबे ताले आलू जेतल भाजे सेतल पकेइकी कसिले सेते सिझी जे तो समय लागो आमे कम समय बने तिबे म आगुरु टिके चना टाको सिझेई देइथली आमे एथरे पकेइ दबा गोटे गिना चना नै जाइछि पकेइगिरी आमे कोन करबा एथरे 1 मिनिट पर्यंत कसी दबा सिझेई देले आपण मन पई सहज हबो आ टे कोई थालिया हबो नै जब दाद भी सब सिझी जाइथबो। दर्शक बंधु देखंतु गोटे 2 मिनिट पर्यंत कसी हे गलानी आमे सेतर कोन करबा आलू कखारु भाजी थल ना कखारु को पकेइबा आलू सब भी एते सिझी जाइछि कखारु भी केमती आ दरदर जो सिझा अछि एते सिझी जीवो आमे एमती आ 2-3 मिनिट पर्यंत भल से टिके कखारु चना आलू को एखाटे एमती कसी दबा। दर्शक बंधु देखंतु 2 मिनिट हेलानी कसी हे गलानी
ଆମେ ସେଥିରେ ପାଣି ଦେଇଦବା, ଯେହେତୁ ସିଝିଛି ଆମେ ଯୋଉ ପାଣି ଦେବା ଗରମ ପାଣି ଦବା। ଗରମ ପାଣି ଟିକେ ଦେଲେ ତରକାରୀ କଲର ଟା ଭଲ ଆସିବ। ଆମେ କଣ କରିବା, ସବୁ ଯେହେତୁ ସିଝିଛି ଟିକେ ବୁଡିଲା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପାଣି ଟିକେ ଦବା। ଆଦେହରେ କଣ କରିବା, ଏମିତି ପାଣି ଦେଇକିରି ଏକାଠି ଏମିତି କରିଦବା। ବନ୍ଧୁ ଆମେ ତରକାରୀ ଟାକୁ ଟିକେ ଫୁଟିବାକୁ ଦବା। ବନ୍ଧୁ ଦେଖନ୍ତୁ ତରକାରୀ ଫୁଟିଲାଣି, ଆମେ ସେଥିରେ ନଡିଆ ପକେଇଦବା। ନଡିଆ ପକେଇଲେ ଭଲ ସୁଆଦିଆ ଆସିବ। ଆପଣ ମାନେ ନଡିଆ ପକେଇ ଥରେ ଦେଖନ୍ତୁ। ଆମେ ନଡିଆ ଖାଇବାକୁ ପସନ୍ଦ କରନ୍ତିନି, ସେମାନେ ସ୍କିପ୍ କରିପାରନ୍ତି, କେବଳ ଏମିତି ବନେଇ ପାରନ୍ତି। ଆମେ ନଡିଆ କଣ କରିବା, 2 ଚାମଚ ପକେଇଦବା। ଟିକେ ଶୁଖିଲା ନଡିଆ ପକେଇବା, ପକେଇକିରି ଆମେ ଏପଟ ସେପଟ କରିଦବା। ବନ୍ଧୁ ଦେଖନ୍ତୁ ନଡିଆ ପଡିଗଲା, ଆଉ ଟିକେ ତାର ଟିକେ ଝୋଳ ମାରିବାକୁ ଦବା। ନଡିଆ ଟାକୁ 2-3 ମିନିଟ୍ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଛାଡିଦବା, ନଡିଆ ଟା ଟିକେ ସିଝିବ। ଦେଖନ୍ତୁ ଆର ସବୁ ପାଣି ବି ଶୁଖି ଗଲାଣି, ଆଉ ଅଳ୍ପ ଅଳ୍ପ ପାଣି ଅଛି। ଆମେ ସେଥିରେ କଣ କରିବା, ଗରମ ମସଲା ପକେଇଦବା। ଅଧା ଚାମଚ ଗରମ ମସଲା ପକେଇଦବା, ପକେଇକିରି 1 ମିନିଟ୍ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏପଟ ସେପଟ ଆମେ ଚଲେଇଦବା। ବନ୍ଧୁ ଆପଣ ମାନେ ଏମିତି ବନେଇକିରି ଅରୁଆ ଭାତ, ରୁଟି, ପରଟା, ପୁରୀ ସବୁଥିରେ ଖାଇପାରିବେ। ବହୁତ ସୁଆଦିଆ ଲାଗିବ। ବିନା ପିଆଜ ରସୁଣ ବି ବନା ହେଇଛି। ଓଷା ପୂର୍ଣ୍ଣିମାରେ ବି ଆପଣ ମାନେ ବନେଇକିରି ଏମିତି ଖାଇପାରିବେ। ଆଉ ମୁଁ କେମିତି ବନେଇଲି, ରେସିପିଟା ପ୍ରଥମରୁ ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦେଖନ୍ତୁ ଆଉ ବନାନ୍ତୁ। କମେଣ୍ଟ ମାଧ୍ୟମରେ ଜଣେଇବେ, ସ୍କିପ୍ ବି କରନ୍ତୁନି। ଆଉ ଜଣେ ନୂଆ ଦେଖିଛନ୍ତି ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସବସ୍କ୍ରାଇବ କରିନାହାନ୍ତି, ଯେତେ ଜଲ୍ଦି ଗୋଟେ ସବସ୍କ୍ରାଇବ କରିଦିଅନ୍ତୁ। ଆଉ ସାଙ୍ଗମାନଙ୍କୁ ସେୟାର ବି କରନ୍ତୁ। ଦେଖନ୍ତୁ ହେଇଗଲାଣି। ଆଉ ଯୋଉ ଟିକେ ଟିକେ ପାଣି ଅଛି, କଖାରୁ, ଯେହେତୁ କଖାରୁ ଆଳୁରେ ବନା ହେଉଛି ମିର୍ଚା ମିର୍ଚା ତରକାରୀ, ମାନେ ଆପଣ ମାନେ ଝୋଳ ବି ରଖିପାରନ୍ତି। ମତେ ଝୋଳ ଯେତିକି ଅଛି ପାଣିଟା ରହିଲେ କଖାରୁ ତକ ସବୁ ବି ଟାଣି ନେଇଯିବ, ଆଉ ବହଳିଆ ବହଳିଆ ହେଇଯିବ। ଆମେ କଣ କରିବା, କଖାରୁ ଆଳୁ ତରକାରୀ କି ଆମେ ତଳକୁ ଓହ୍ଲେଇଦବା। ମା ନାଁ ଦେଇଛି କଖାରୁ ଆଳୁ ତରକାରୀ, ଟିକେ ବହଳିଆ ବହଳିଆ ବନା ହେଇଛି। ଆମେ ତଳକୁ ଓହ୍ଲେଇ ଗୋଟେ ପାତ୍ରକୁ ବାହାର କରିଦବା। ରହିଲେ ବି ଶୁଖିଲା ହେଇଯିବ। ବନ୍ଧୁ ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ ତରକାରୀ କି ତଳକୁ ଓହ୍ଲେଇଛି। କଖାରୁ ବି ଗୋଟା ଗୋଟା ଅଛି। କଖାରୁ ଆଳୁ ସବୁ ଏମିତି ଗୋଟା ଗୋଟା ରହିବ, ଆଉ କିଛି ବି ଆଦৌ ଭାଙ୍ଗିବନି। ଆମେ ଚାଲନ୍ତୁ ଗୋଟେ ପାତ୍ରକୁ ବାହାର କରିଦବା, ଟିକେ ଥଣ୍ଡା ବନେଇଦବା। ଥଣ୍ଡା ହେଇସାରିଲା ପରେ ମୁଁ ଆପଣ ମାନଙ୍କୁ ଦେଖାଉଛି। ବନ୍ଧୁ ଆପଣ ମାନଙ୍କ ପାଇଁ ରେଡି ହେଇଗଲା କଖାରୁ ଚଣା ଆଳୁରେ ସ୍ୱାଦିଷ୍ଟ ରେସିପି। କେତେ ସହଜରେ ବନା ହେଇଛି, ଆପଣ ମାନେ ସମସ୍ତେ ବନେଇ ପାରିବେ। ବିନା ପିଆଜ ରସୁଣ ବନା ହେଇଛି। ଏମିତି ମେଞ୍ଚା ମେଞ୍ଚା ଆପଣ ମାନେ ବନେଇବେ। କେତେ ସୁଆଦିଆ ଲାଗୁଛି ଗୋଟେ କମେଣ୍ଟ ମାଧ୍ୟମରେ ଜଣେଇବେ, ଆଉ ସେୟାର ବି କରନ୍ତୁ। ଆପଣ ମାନଙ୍କର ଭଲ ପାଇବା ଆଶୀର୍ବାଦ ରହିଲେ ମୁଁ ଏମିତି ଆପଣ ମାନଙ୍କ ପାଇଁ ନୂଆ ନୂଆ ରେସିପି ନେଇକି ଆସିବି। ବର୍ତ୍ତମାନ ରହୁଛି। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ନମସ୍କାର, ଧନ୍ୟବାଦ।